कपड़ा पहले है भैया जनता है तब आज विकास तूफान और गुड्डू हलचल के जान रहे हैं। और जनता न रही है ना तो बुझाई के स्मशान घाट में दूगो डोम चिल्ला रहे हैं। गोरका डोम ऊपरी का डोम ला डोमे डोम तो बबुआ कह के भाव अरे सुनावतानी हो अरे सुनावतानी हो सुनावतानी हो कहानी कब के बबुआ जी शिवा पुराण के बस कहानी शिवा पुराण के बस शिव पुराण में एक कहानी बनी था। अरे सुना बतानी तरकासुर के अत्याचार से देवता लोग सब तबाह हो गई हो। कहानी हमनी को ही रही जे शिव विवाह एकदम रउए पर आज नाजे है। एक काम करी हमर तो सुगर एक लिया जाए उधर पहाड़िया तो लिया जा बाबा दोनों के क्या करूं ला तब तो लीलेवे दोनों के लगाना दे मुदा अब जाला जोगा के रखले रही है ए बबुआ कहे के भाव हो थोड़ा तनिक पजा के रखे हो तब ना तरकासुर के अत्याचार से देवता लोग सब तबाह हो गई हो। मन में विचार कर लगे बबुआ जी सब देवता लोग मिल के बबुआ जी ब्रह्मा जी के पास गइल बने तो कहे के भाव है हो जा तू खड़ा रहो खड़ा होके कलाकारी अपन तू देखावई रहो कौन उपाय करिए बाबा विक्रम जी तनी वाला तुम्हें दे दी तनी वथिया हां ना ना बोले हां कौन मालिक भगवान भोलेनाथ उन्हें तपस्या में लौली गुरुदेव तनी बात के तनी खान सबसे खास करके हमको काय की रहन है जे मेरा गुरुदेव इतना सुंदर जो मंच देकर और वह ढेर तो नेता लोग अब फीता कटी हन चल दी हन बाकी रउआ प्रोग्राम के सफल बनावे खातिर रउआ अथक प्रयास रहल हो।
मेरे को टाइम नहीं है। हाँ। अभी 5-6 जगह जाना है। तब ये बबुआ भगवान भोलेनाथ को ने तपस्या में लोलिन बानी। देवता लोग बबुआ जी ब्रह्मा जी के पास गनी है, कहले कि भगवान बबुआ जी जब तक इन्हें समाधि भोलेनाथ के टूटी ना, जे 87,000 वर्ष जे तपस्या मालिक अब उन्हें मालिक कहना अनुसार पार्वती जी तपस्या करत रहनी है। जब तक शिव और पार्वती के विवाह होई ना, अब उनकर गर्भ से बबुआ जब तक लड़का जन्म ली ना, तब तक तारकासुर के कोई मारी ना। तब आखिर उनकर समाधि कैसे टूटी? समाधि तोड़े खातिर भगवान इंद्र के पास गइल बानी। अब इंद्र के कन्या की ना हो में कामदेव के तैयारी करनी हो। अब कामदेव जब तैयार भइल बानी बबुआ जी, तब भाव लगल है मास्टर, तई जने लैया लगल मास्टर कि अरे सरंगिया वाला के अरे तेरा बताई देगे छोटकी समाधि संगिया वाला के मेरा बताई देगे छोटकी समाधि। ए मालिक वही जे जेकरा बताओ बबुआ जी कामदो चलल बानी मन में विचार के अपना सारा के लेके बबुआ नाचत गावत बबुआ जी। अब भगवान भोलेनाथ उन्हें समाधि में लोलीन बानी। अब देखी इन्हें पार्वती जी तपस्या में भी लोलीन बानी। अब यह बात के और पुराण में अलग अलग बात लिखल बा। कोई कहीं पार्वती जी के बतावल गए उनके कहना अनुसार तपस्या करता नहीं। अब कहीं कहीं लिखल बा कुछ और ही बबुआ जी। क्या है बबुआ जी? तो कहीं के देखा लानवा अरे चल नीरे देखा अपन खान सरोही जकरा प्रमाण में बतावल गइल हो, शिव पुराण में बतावल गइल हो। जब कामदेव वहां पे पहुंचल बाने अब वही समय बाण से जब मरनी हो जाम के फूलों के बाण बतावल गइल हो। ये लागल है ये मालिक जिस समय भगवान भोलेनाथ के क्रोध में भइल बाने, ये मालिक जब क्रोध में भइला के बाद में सिटी रोक दनी साड़ू भाई, क्रोध में भइला के बाद में तीसरा नयन भगवान भोलेनाथ के खुलल बा। कामदेव के जला के भस्म कर दनी हो। कामदेव के पत्नी जेकरा बतावल गेल रति, रति बबुआ लगले झर झर रोवे त कहे के भाव है बबुआ त मनवा में चिंता हो जागो त जीवन के साथ हो भागो तो कवन गति लिखाला तू ये हो विधान कवन गति लिखाला तू ये हो विधानवा हो मनवा में चिंता जागो जीवन के साथी भागो मनवा में चिंता जागो जीवन के साथी भागो
तब वही समय बबुआ जी रत्ती के वरदान वहाँ पे देले बानी सब जेकरा बियाह काटवा बतावल गइल सब ऋषि जेकरा साथ वहाँ गइल बानी क्योंकि रउआ पावे खातिर जेने जेने तरका सूरत या चार करल बा जब तक रउआ शादी करब ना तब तक रउआ अंश से जो संतान जन्म लिही वही तरका सुर के बोध करी कहले कि एक तो हम बौरा और दूसरे में दोबा कि पागल बरोस से बियाह कौन करी तो बबुआ जी समझैला के अनुसार ये मालिक प्रमाण में बात विक्रम भाई बतावल गइल बड़ी कोशिश कइला के बाद कहले कि जा हम तैयार बानी अब उनका जाके मनावो तो पार्वती जी के जाके कहे लगनी हो कि ऐसन बर खातिर रउए तनी आई ने ऊपर चढ़ी ऊपर चढ़ के तनी हां ऊपर आई बर आ जाई रउआ आई अरे आई जी आई ना आई रउआ आई ए सुने ना जल्दी आई ना जी आई ना बैठ जाते जने बैठे जने आराम से बैठ जाते हां बैठ जाए अब खड़ाऊं खोल दी बैठ जा हां बैठी ना रउआ यहां बैठा आई रउआ नहीं अरे बैठा ना तू कोची नखरा लगेले हम बुढ़िया देखई होतो तो सवेरे लोलो थुर तय संबर खातिर अरे संबर खातिर तो भैया एक तो हवे ई बौरा दूसरे में हवन गोवा अरे ऐसन बर खातिर तो भैया नेर करेलू जेकरा नारद भगवान नारद के बानी कबो रोद ना होला ना जेकरा नामे हो नारद अब ये मालिक बड़ी कोशिश कइला के बाद में कहले कि ना हम उनकर से शादी करबे कर तो अब देखिए ये मालिक वहां से जब दोनों कर से गन्ना मना बैठावल गइल एने तपस्या में तैयार बानी वाह रे वाह कमिटी ऐसा ना होके चाहिए तब देखी बबुआ जी भगवान भोलेनाथ के जकरा तिलक कब चढ़ल बा माघ शिर पंचमी आज शिवरात्रि रोज अब डायरेक्ट बराती ना निकल जाए तब बबुआ कहे के भाव रहे बराती बबुआ सजाए लागल तनी ने तनी आ जाइए बूढ़े सरकार एने आ जा दूल्हा सरकार एने आवा तोरे तो भाग ठीक हवा कि यही उम्र में नया फल भेटैत हवा एने आई लो हाय रह अनार खड़ुआ खोल दे खड़ुआ अभी खोल दे अच्छा खड़ुआ खोल दे अलग अभी तो सेवा करल बड़ी जरूरी है ना कैसे मने जीव करे थे ना शादी करेला एकदम ना तनी दुल्हे सरकार के तनी सजावल जाए बबुआ तो धोती उती पहना दिल मास्टर तनी धोती धोती साहबा दुल्हा के धोती चलती पहरावा
होदे ना हो इन्हें में है इन्हें में इन में घूमे इन में घूमे हाँ अब जो हाँ एकदम हाँ बसहा बैल पर बसहा बैल एकदम बन जाए पर यही हो जी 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 एकदम रुआडे रेंगना है रेंगना रेंगे के बाद मान ली कि बसहा बैल रुआ हाँ भोलेनाथ तनी बसहा बैल के पहुंचिया अरे बैठी ना भोलेनाथ बैठी वही में और घड़ी बाबा का ओघर बाबा है ओघर एकदम बाबा कन्हे से जेकरा और भोंगी बतावल गइल हां हाँ वो अपना मन से करेंगे जय हो जय हरि प्रेम ओम से बोलिए शंकर भगवान की तो बराती बबुआ सजे लागल हो हालांकि भोले बाबा के अभी दांत हवा दूध के जमाई अरे गम दुलावा बौरा है का है जेकरा गाला में यो जगोर एक तो बौरा मालिक हाँ अब देखी ओने बबुआ जी कोई कैलाश पर्वत पर से चलल बाबा रात ये गुडू भैया हरी भैया कहे के भाव तो बढ़ जा मास्टर हाँ तनी साइड हो जा तनी बसाबल के तनी हाँ जा अरे बापा बस हा बनवा के पहुंचियो थी कबार देले बूढ़ो की मास्टर तसाजल बाटे अरे शिवा के अरे बरतिया अरे चली बदी हले तो देखाबो भगवान भोलेनाथ बसहा पर सवार होके चलल बने ये बबुआ कहे कि भाव हमार तने हाँ हाँ कि हे बाहर बसहा हाँ तने घुम हाँ बसहा बल के ही काम हो यही ए मालिक समय के अनुसार जेकरा बताओ बसहा पर सवार होके भगवान तो बड़ा तेज है यार एक करे बबुआ जी बहुत पिचास भगवान भोलेनाथ के दरबार हो खान साहब देखम गुरुदेव कि सबे को बहुत पिचास बबुआ आंधर लांगड़ कोढ़िया कबरा जितना सबे के हो ये बराती में जब चलल बानी सांप भी वही रह सामने तनी बबुआ तब वही जे हिमांचल राजा के फुलवारी में जब बबुआ पहुंचल बा बराती तो कहे के भाव हो बबुआ अरे टोन में उठा दे लाल के टोन उठाओ हेलो
ब्याह जी कम करी कम। रउआ से जनता के ऑर्डर बा कमेटी से कि जयमाला होके के चाहिए। हाँ हाँ सब हो कि सब हो कि अभी दूल्हा बेचारे ऐसे ही जाइए एकदम रुआ कहे के बा। अब कम भैया टोनवा नाल के टोन से सिटी बा हो गई सिटिया रोक ले रही बस तो कहे के भाव है बबुआ वही बबुआ जे हिमाचल के बबुआ जी फुलवारी में जब पहुंचल बा बसहा पर सवार होके लइकन बाराती देखे खातिर आइल। ये मालिक लइकन जब बाराती देखले बानी बोल कि माई गे माई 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 उरी बराती हो कि कि बराती हो कि ये माई कहे लगनी है कि हाड़ा बीड़ी बीच छूत सब है कोई बा जे जहां बबुआ वही मुंह बा देता बबुआ तो कहे के भाव है बबुआ लैया को बड़ी पुराना तय कैले हो बबुआ कि नदिया किनारे मोर एक गाना होते का हो बबुआ जी तब बसहा पर होई के सवार तब होला चली हो दिहाड़े तो हिमाचल के देखा फूला अरवारी में पहुँचा ले हो तब बसहा पर होई के सवार होला चली हो दिहाड़े समय कमातनी शॉर्ट सुना था विधवा तो लगे तो कब 3 घंटा लगे तब फुलवारी में पहुंचल बा जब बराती पे वो पहुंचल बा बादशाह बोल के बादशाह बोल के ऑर्डर दिलवानी फुलवारी में बबुआ दी तू कुछ घास उचरे खातिर अब रउआ भोलेनाथ ने उतरे तोरी बसा आ जने अब जाई रउआ तनी चर उर के आई तनी चराई चर के आई तनी जाई चर उर तनी आ जाई चोरी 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 आ वही बबुआ जकरा फुलवारी में मालिन जब आइल बिया जाई बस है बोले के 2 पैक मार के आई हल बस है करके खाओ लेते हां ब्याह जी टाइम पर भी थोड़ा ध्यान रखिए। हां यही बस रउआ टेंशन मत रखी बबुआ अब मालिन जब चलल बिया बबुआ दे तब ये मालिक भगवान भोलेनाथ जकरा और भंगी मांगो में तना दे दी हन तना तो हार्ट फेल हो जाएगा तब देखी रउआ जाई मत जने रही तो कहे के भाव है बबुआ वही मालिन के बबुआ एक डाली फूल के बदले सोना गोड़ दिल बानी ई भोलवा गंजेरियो है दारुओ पी तब माई बहन गावल बबुआ दी त करा खाना खुलल बा चला सोना का बबुआ हमनी के माई बहिनी गोतिया के गावल करा खाना खुलल बा चला सोना गढ़ा वाला बबुआ तो सब बिजली जुली अब करा खाना खुलल मालिक एक मालिन जब इतना जब सोना लेके गइल बा पूरा डूगी पिटवा देलो हो एगो जी डूगी पिटैला के बाद में सब कुछ चलल बानी भगवान भोलेनाथ हाड़ा के ऑर्डर दुनिया खिजा तनी खोज खबर लेके आ जा बिच्छू के ऑर्डर देले बानी जेकरा जेकरा मोले मुंह डमौआ हो गइल डमौआ भइला के बाद में सब लगनी है भागे बाकी बात तो जने रहे बबुआ तब हमनी के माई बहिन गीत गावे ना का गावे ने बबुआ बराती जब जलमासा में गइल बा तो माई बहिन गीत गावत बबुआ तो अपन खोरिया बाहर हिमाचल आवत होई है
ए मालिक माई बहन बड़ी सुंदर में गीत भाव में हमनी के गावे लो तनी चुंदरिया कने हो अब इने समय के अनुसार जेकरा बतावल गइल हो इन बबुआ जी जलमासम में जब बराती आइल बा पहिला के बाद में दुआरी भी भइल बा दुआरी जब लगल हो मैना रानी जब बस बोल साहब सोच हो जाए शंकर जी के मुंह होने होए के इने तनी इने मुंह तनी हां बस बोले उन में होगियो दी परिचय खातिर मैना रानी जब आइल बानी तब ये मालिक देखी कहे के भाव हो बबुआ इने मगर नहीं बसा बता हां हां तो कहे के भाव हो बबुआ जी तनी परिचय खातिर मैना रानी चलल बानी त तो ही परिचय हां हां बबुआ जी निकल जय धुरंचा लदिर बाप जान नहीं नो माई नहीं नो भाई नैना रानी परिचय खातिर जब चलल बानी यही अपन बाप शंकर जी के सास जब चलल बानी बबुआ जी प्रणाम रहुआ पहुँचले बानी तब मैंने रानी चलल बानी बबुआ जी तब देख के बबुआ व्यास जी जी ऑर्डर बाकी उनका सास बनाई क्या करा पूजा के पूजा ये तो अपने दूजा ये पूजा जी ऊ लायक ना परिचय खातिर उनके के बोलाई आ जाए पूजा जी रहुआ तनी आई पब्लिक का डिमांड बा आ जाए पूजा जी कोई दिक्कत नहीं के आई हो दादा तो चुनरिया दे दो भाई ए मैना रानी ये आजे के परिचल ना हो तू तोरो शंकरे जी ऐसा तोरो बाल बच्चा हो तू ए बाबू और भंगी देख के मैना रानी जब चलल वाली तब अपना दामाद को देखनी धरी तब वही समय ये पूरा बबुआ जी बिग देनी अरे तब खिसिया कहली कि नारद के कहला में नारद जो कितना हमर सुशील बेटी कि नारद जे हमरा बेटी के बाहर देले बिया मैना रानी धर के रोवे लगनी हो कहे के भाव होए बबुआ ई लड़की एकदम गाय ही अभी बैल मिल गई कहे के भाव हो बबुआ त सुनी मैना रानी जी मैना रानी रो रो के कहता नहीं कि सुनी मैना रानी जी तो देख के दामाद जाए नारद तेरा ये को गति ना छोड़ो ये मालिक बाकी स्वयं आदि भवानी जेकरा कहल गइल हो भगवान भोलेनाथ तब समय के अनुसार बात बतैनी हो माई को समझावे लगनी हो कहे के भाव हो बबुआ सुनी मैं नारानी जी देख के तब वही जकरा बतावल गइल बड़ी गरियले बानी त अगुआ के ऐसु गाड़ी बात सहे गुरुजी खान सर सहे के बन निमनो करी तो यो गाड़ी अब बाउर करी तबो गाड़ी तब बड़ी समझैला के बाद में भगवान भोलेनाथ के सारा माता पार्वती जी कहनी हो तब अपना रूप में सुशील जमाइल बानी ओइला के बाद में देखी हो का बबुआ अब वही बबुआ जी रुको हो छोटे छोटे तनी आ जात नहीं खड़े तनी करी तनी अब वही जकरा बतावल गइल दुआरी वारी लगला के बाद में अब देखी हमनी के हिंदू सनातन धर्म में जकरा बरनेत भी चढ़ल जा तो बरनेत चढ़ावे खातिर रहनी के रउए तनी आवे के पड़ी बरनेत चढ़े के तनी लिया तनी घर अब तनी रउए तनी आई रउए आई तनी हां
चला रहो बरनेत आओ बबुआ जी बरनेत थोड़े कती आई और ये 2-3 गो आई तबे ना 2-3 गो आई तनी जल्दी जल्दी आई आई सब थोड़ी जल्दी आई आई जल्दी जितना ले आई जल्दी 2-4 गो आई जल्दी 2-4 गो आई आई ले ही यही जने बबुआ बरनेत कितना हमनी के माई बहिन रहवेल इतना लजाई काहे हरवे आई ना तब आई ना जल्दी उठी चली जल्दी चले आई 2-4 गो आई तनी आई जल्दी इहो ई पर्वतिया बुलबुल आई कि कखनी होवो कि जाओ पहाड़ पर आई 2-4 गो बरनेत तो तू तरना ठल हा चल बबुआ बैठ जाओ गीत गावेलो ने बबुआ कि ओरी तारा ओरी हो तारा बैठे पारा हो राजा इतनी बरनेत तक आई नहीं अब उठा ले अपना सामान लेके आए हटैजिया कने छोड़ देनी ई काटै के जाने ना आई बैग लेके बाप हो बाप गहना निकाली गहना निकाली झोला गहना जल्दी से निकाल के जल्दी लो ये सब गहना निकाले बाप बाप गहना ई न होके ओ एकदम बॉक्से गहना बने लाइक एने बड़ा तगड़ा सोना तो बनी सामान तनी खोली तनी माई बहन गावल बाबा दी त ओरी तारा त ओरी हो तारा बैठे वारा हो कुछ लड़की के छूट रहा है लड़की के मोबाइल न दलो शंकर जी से बतियाल होते देखी भाई लड़की के छोट बहन मजाक करेला लेकिन हमरा बूढ़ समाज के लड़की के बड़की ये बहन का दिक्कत है वो अच्छा तो तू भैंसुर तेज है उठे काइए दे मलहान तो कहे के भाव है बबुआ देखी ये हिंदू धर्म में रीति रिवाज है कि जब बरनेत चढ़ावल जला तो कुछ नगद नारायण दिहल जला हमरा लगे एको पैसा लेके हम कहां से दी ऐसा न भैंसुर हूं अटैचिया में मुद के का कहलन भसुरा नया नया बीन के हम गाली देब भसुरा नया कौची पहले बताई पहले गहना में का गहना में जे रउआ से बातचीत था सब कुछ दे देनी है एगो खाली गहना छुपावल बा देखी नगद नारायण भी जौन हमरा से बनल हम दे देनी है ऊपर के जौन सामान बा उ सब हम दे देनी है लेकिन एगो झुमका अंदर वाला बाहू रउआ जो एकरा सब झुमका ले ली है लड़की के पैंट चघैले है ना बरनेत चढ़ा के बाद में बबुआ जी अब बबुआ जाता वहाँ जलमाशम में बबुआ जी बरनेत बबुआ नहीं है गैला के हाँ अब देखिए बड़ी सुंदर तनी जय माल के होके तनी अब तनी तैयारी में हो जा तनी अब चले के तनी जमाल तनी होके बबुआ जी बड़ी सुंदर कहाँ हथन हो आगे तनी चले तनी बड़ी सुंदर बबुआ हमने के माई बहन हमने के गीत गावेलन बबुआ
दिखा दे तनी मास्टर तनी देखी अब भगवान भोलेनाथ के अब बसाबल के तनी रुआ छोड़ी जयमाल पर जगह जयमाल बैठिए जने रह जा तनी पहले 1 मिनट विधि ना होला ऐसी थोड़ी ना हो जाए पंडित जी के नेग लेवल जाला बाप रे वो गांजा पी के भक है अक्सा लाया बक्सा लाया लइका लाया छोट छोट अब मार सले के हंडल से धरा दे पकड़ तब बबुआ जी बड़ी सुंदर बबुआ जी तनी जमाल की तनी गीत होके तनी अब तनी दिखाओ बबुआ जी माई बहिन हमनी के गीत गावेलन बबुआ जी भगवान भोलेनाथ के बबुआ जी जेकरा बबुआ जंगहा पर बैठा के कन्यादान जेकरा हमनी के माई बहिन गीत गावेलन बबुआ जी तनी होके तनी जयमाल हाथ तनी हाँ साली का नेक होता है मिठाई खिलाने का। अच्छा किया भाई तो दक्षिणा निकालिए पहले। निकालो ना। दक्षिणा निकाली अब बड़े बाबू दक्षिणा में तो दूल्हा सरकार पिछुआ दे देते निकालिए ना गान बना ले। दुआरी लगा 1 रुपया ना मिल रहा तब ऐसे कैसे होता है जयमाल पर ऐसी टर्न चलता फिरी के लेके जब पार्वती के मैया पापा कुछ ना ले बुझाए तो 10-5 ना ले धोकरी में देवेला जयमाल पर बबुआ जी दुल्हा दुल्हन चल बानी अब जकरा बढ़ जाए तनी जोरी पहले मिठाई पे लखिया बोले मुंह मीठा करो दूल्हा के मिठाई कहाँ टूटता हुआ? अरे मुंह में ना खा अरे आहा दांत ना है बढ़िया से देखिए हुरा में जो के ना। इनका नेपुल धरावे पर लपक दूल्हा जी बाप वो पाको मुझे चला। आहा लारू चुआ दी हम महाराज ओ बबुआ रजाई तनी देखी रघु मलवा धर ले धरली हे भगवान भोलेनाथ आज रुआ स्वयं दल में रुआ जब प्रकट भइल बानी तो कह के तेने में घूमल रह तनी घूम के तनी जमाल तनी होके तनी पहले मिठाई तनी खिलाओ मिठाई तनी हाँ नहीं प्रेम से बोला भगवान भोलेनाथ की अब तनी जयमाल होके तनी गला में रुआ डाली रोज पूरा लहा गोड़ लगा एक काम करा कि तू गोड़ी लगला तू गोड़ लगला भोलेनाथ जी लगा गोड़ यही पार्वती तू औठा छुवल जाए भोले बाबा हाँ साली दूसरा जंगहा पर बैठा के बबुआ जी माई बहन हमनी के गीत गावेला तनी अब बढ़ जाए अब बैठी तनी दोनों कोई शादी के तनी काम संपन्न हो बबुआ जी तनी बर कन्या के तनी गेट बंधन होके तनी डोरी हाँ ओम गजानन भूतगणाधि सेवितम कपीत जमुफाल चार भक्षम उमा सुतम शोक विनाशकरम नमामि विघ्नेश्वर पादुकं स्वाहा एक करिए 2 करिए 3 करिए मैया करते जाइए छोड़ते जाइए मत मने मैं स्वाहा अब माई बहन हमने के गीत गालो बड़ी भगवान करे कि दूल्हा दुल्हन में कबो ठेका ठेकी ना होके ओ काहे अरे बुरा ठेका ठेकी होबे ना करी मने कहां से बाल बच्चा हो गया ठेकी के मतलब फाइटा फाइटी ना हो अच्छा अब वो ठेका ठेकी ना हुई तो बाल बच्चा कैसे हुई तब हमने के माई बहन गीत गालो कि पर्वत ऊपर पर्वत ऊपर मुर्गावा बोले रामा मुर्गा बोलिया सुहावन लागे रामा मुर्गा बोलिया
झुके रतिया पापा जागल रहिया हो काला दिया सपना मिलन हो काला दिया आजू के रतिया पापा जागल रहिया हो काला दिया सपना मिलन हो काला दिया आजू के रतिया भैया जागल रहिया हो काला दिया सपना मिलन हो काला दिया आजू के रतिया दीदी जागल रहिया हो काला बहिनी सपना मिलन हो काला बहिनी एकदम मर्द डाक अब जने तने रुक जाता प्रेम से बोला भगवान भोलेनाथ की अब हमने के समय समाप्त हो अब 1 मिनट में उड़ान बोल विक्रम भैया जी काहे की भाई के तने हाँ बबुआ अरे तने आ जा तने अब बस अब तने अब तने दोनों के अब तने नाच के तने दिखावे के बा उठ उठ के तने हिला के तने हिला के भोले बाबा उठ उठ तने उठ बड़ी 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 देरी से तरना ई भोला तू खाली धथुर चिबावे ई भांग खा खा के पगलाल हतन अब तने हिला के बबुआ जी अरे बाप रे बाप अरे भाग से मिलेला मनुष्य हो बाप की तुम भांग खा के पगलाई लो भैया जी कहे के बोलो अरे भाग से मिलेला मनुष्य बस हो बोलो उतना ही तेज ना कि भाग से मिलेला मनुष्य तो काला भोला के बाद